घर में अच्छा कोई हो? अरे घर में अच्छा। प्रणाम मरड़ जी। खुश रह। मरड़ जी, आइ की बात छियै जे अपने के चरण हमरा दरवाजा तक पधारलकै या? ए विमल, बगैर काज के हम ककरे दरवाजा पर नहीं जाइ छियै। तोरा दरवाजा पर आबै के एक मकसद भेलै। मकसद? मरड़ जी, हम नहीं समझ सकलिए की मकसद से लिए अपने। सबसे पहले ई बात कह जे एहि प्रखंड के तो तू मालिक छिय। किया न मरड़ जी, वो सब अपने सबके कृपा से। बिना यहाँ से मेला ठेला नहीं लागे छै, शादी विवाह नहीं होइ छै, पर पंचायत नहीं होइ छै। जी हाँ। सबके फैसला यहाँ करे छियै। हमर यहाँ के फैसला के करतै? मरड़ जी, हमर फैसला की बाजै छियै अपने? अरे यहाँ के घर में जे समस्या छै ओकरा के देखतै? मरड़ जी, हमरा घर में कोनो समस्या नहीं छै मरड़ जी। नहीं छै? जी नहीं। सबसे पहले ई बात बताबऽ भीमल, तोर जे भतीजा रहे नटवा दयाल सिंह, ऊ कहाँ छौ? मरड़ जी, की हमरा बिसरल शोक के याद पारै छी? की कहला? हमरा बिसरल शोक के याद पारै छी मरड़ जी। बिसरल शोक? हाँ, एकर मरड़ जी। मतलब की? मरड़ जी, हमरा भतीजा के या 12 बरस बीत गेलै। कितना दिन? 12 बरस मरड़ जी। तो 12 बरस के लिए सुन लो, हिंदू छियै कि मुसलमान? मरड़ जी, हम हिंदू छियै। तो ई बात का जाने हेबाक जे हिंदू में जकरा 12 बरस बीत जाइ छै ओकरा लिए लौवा ब्राह्मण से शुद्ध बात होइ छै। मरड़ जी, की बाजै छियै मरड़ जी? ए, होश में आवा भीमल। मरड़ जी, मरड़ जी, आहो मरड़ जी, बिसरल शोक मरड़ जी, किया याद पारल? आही तेन काल में मरा। आहो मरा। और जी मरड़ जी, हमरा बेटा के 12 बरस बीत गेलै मरड़ जी। बिसरल शोक हो, आजू याद पारल। आवे राजते भरौरा में मरा हर जी। मरड़ जी, एक भी हरामजादा जब बाजा बजली बाप तेल को किन करे चमड़ा खींच लेबो। एहो। हाँ मरड़ जी। की कहलक? मरड़ जी। भीमल। हाँ मरड़ जी। सब समाज के कहना भेलैया कुछ के कुछ उत्तर बना के ओहिमे आगि दऽ के संस्कार करे ले। मरड़ जी, केना के हम अपना बेटा के मुख में आगि देबै मरड़ जी? ई हमरा से नहीं भए सकते मरड़ जी। भीमल। हमार बेटा है दुनिया में कहीं न कहीं जिंदा छै मरड़ जी। अरे तोर बेटा जिंदा रहे कि मर जाए वैसे समाज के नहीं छै जरूरी। तोर बेटा खबर देलक जे हम जिंदे छियै। नहीं मरर जी। नहीं, एहि समाज में रहब तऽ समाज जे कहतऽ से करे पड़तऽ। मरर जी, समाज हमरा राखे या नहीं राखे है समाज में, लेकिन हमरा सही काम नहीं भए सकते मरर जी। की कहलक? मरर जी, हम अपना बेटा के मुख में आग नहीं दे सकबे मरर जी। सब समाज सुन लियौ, इनकर कहना छै समाज हमरा राखे या नहीं राखे, लेकिन बेटा के नाश हम कुछ के कुछ पर आग नहीं देबै। हाँ मरर जी। एहि समाज से जरूरी नहीं छ। मरर जी, मरर जी, नहीं मरर जी। ओ एहि समाज से नहीं छै जरूरी, सुनलक ने? एहि समाज से नहीं छै जरूरी। एहि समाज से नहीं छै जरूरी। एहि समाज से नहीं छै जरूरी। उठ रे, समाज से नहीं। मरर जी नहीं मारिए, मर जबे मरर जी। मरर जी, समाज में नहीं रहबै। मरर जी, मरर जी, हमरा कम से कम 2 दिन के मोहलत दिए मरर जी। से की बात छै? मरर जी, कम से कम हम अपना बचिया से बुझ लिए दिए मरर जी। की कहलक? हमर बेटी भागोमंती से बुझ लिए दे मरर जी। ई एक आधार भेलै। की भेलै? हेलो हेलो हेलो, सुनक। हेलो। हाँ मरर जी। ई भेलै जे कम से कम हमरा बेटी भतीजी से विचार कए कऽ कहि देब एगो ई गप, चमड़ा खाइ लेबो सार, कोई नहीं काम देतो। मरर जी। 2 मिनट के टाइम मिललै, 2 मिनट में दोनों बाप बेटी विचार कए कऽ तुरंत हमरा खबर करल, नहीं तो बस। ठीके छै मरर जी। टाइम देबो। मरर जी ठीके छै। आ भगवान, कौन हमरा दिन देखे ले दे रहल? केना के हम अपना बेटा के मुख में आगि देब? आगे तू दुलारी, आगे चला दी से आई है गे चाचा ना जती करे। अब आई बेन कर भगवान। बेटी जल्दी आबे बेटी। दुलरी भारी विपद तो है चाचा पर पड़ गेल। पड़ला विपत्ति आगे अपनी भवा आन में। कमेटी से निवेदन है, आव कलाकार के लिए चाय भिजवा दीजिए, चाय भिजवा दीजिए चाय। आगे तू दुलारी, बेटी, जल्दी आबो बेटी। आबे सुन दीनकारी गे माइयो। आगे तू दुलरी परिवार का जानम सारा ते समा आजा रे। अबे याजू दीन कैला कहूँ तू। प्रणाम चाचा जी। खुश रह बेटी, बेटी। चाचा जी। हाँ बेटी। आई देखे छी अपना दरवाजा पर भारी सभा लागल छै चाचा जी। हाँ बेटी। और तोरा आँख में आंसू देखे छियै, की बात छै चाचा जी? बेटी। हाँ चाचा जी। ई जे सभा बैठल देखे छो बेटी, ई सब मरण सबके सभा में सब मरण सबके कहना छै कि तोहर भाई जे रहो नटुआ दयाल से। चाचा जी, की भेलै भैया के चाचा जी? बेटी, ए मरण सबके कहना छै कि ओकरा आइ 12 बरस बीत गेलै, तोरा सादा साड़ी पिन्हा के कुश के कुशपुतर बना के ओहि में आगि देले, वही पर जे हम नहीं कहलहुँ बेटी, मरण से हमरा बहुत मारि मारलक या। बेटी, चाचा जी। हाँ बेटी। की कहलू चाचा जी? कुश की कुश पुत्र बने के हाँ बेटी। और सादा साड़ी पहना के और भैया के नाम से मुख में आग दिले चाचा जी? हाँ बेटी। आगे मैं के बेटी, ई बात हम नहीं कहै छी, ई सब समाज कहैया बेटी। बिसरल सोगब हाथ तू हारल। हावे याजू कोई के दीना पहुंचा चाचा जी। आगे तू चाचा जी। दुलारी परिवार कई जानब सारा ते समाज रे। हेलो। अब कारा बेल कैला काहे तू। हेलो। बेटी। आवश्यक सूचना है मेला यहाँ कमेटी से मुझे- कि आप ग्रीन बेटी, रूम में यदि 2-3 समाज कुर्सी में- देने की प्रयास करेंगे। मेला कमेटी से निवेदन है कि ग्रीन रूम में 2-3 कुर्सी देने की प्रयास करेंगे। चाचा जी। आदि समाज में रहने के बाबू तो समाज की कह कर आहो किया बोली बोल बोलियो कुबू बोली नी। आवे बोल बेटी, बेटी। चाचा जी। हाँ बेटी। आई तोरा जुबान से चाचा जी, तोरा मुख से केना के ई याद एलो चाचा जी? बेटी, ई बात हम नहीं कहै छी बेटी, ई समाज कहिए। चाचा जी। ए! खुश रहो, खुश रहो। ए दे, ए दे, ए दे। ए देख, की बात रे के? मरर जी, आई देखो न चाचा जी केन बात बोले मरर जी। तोरा के? हाँ। की कहलको? चाचा जी कहे छे कुश के कुश पुत्र बना के और सादा साड़ी पहन के भैया के नाम से मुख में आग दिले मरर जी। के की कहे रहो? हाँ। आहो एकटा जे भैया मरर जी, एकटा बहिनी, आबे दियो हो तीन कर में मर हर। ए! बंद देखे। हाँ मरर जी। आ देखो तो एक कोमल बच्चा के जे ओकर चचा कहि देलकै अशक्का जे कुछ के कुछ उतर माइक देलकै, कहते बच्चा के हाथ फैल हेतै कि नहि? जेतै? हाँ मरर जी। अच्छा, तोरा चाचा के हम समझा देबै नुनू के। मरर जी। अच्छा, ती तो आब समझे वाला भेलक। अरे, इतना दिन तक सूट सलवार में, आब तो साड़ी आर पिन्हे लागली, पढ़लो लिखल निके छी। हाँ मरर जी। ठीक गे? हाँ। देख, तोरा भैया के कितना दिन भेलै यौ? मरर जी, हमारा भैया के 12 बरस भेले मरर जी। आ कहै छियै, हे भगवान, एहि बच्चा के नीक हैया। देखलक, झूठ बोललै। कितना दिन भेलै यौ? 12 बरस। एहन से ईमानदार का एमएलए, एमपी, जिला परिषद बनाना चाहिए। देख। हाँ मरर जी। तू हिंदू छी कि मुसलमान? मरर जी, हम हिंदू छियै। देखी दाय, एहि गांव के समाज के बेटी छी अब तू, एहि समाज के पगड़ी छी अब तू, चीन गे? हाँ मरर जी। हाँ, समाज के पगड़ी के बेटिए पुतोह रखै छै। तोरा भैया के कते दिन भेलै यौ? 12 बरस। नुनू के, ई तऽ जाने हेबी जे जे पुरुष के 12 बरस हिंदू में भए जाइ छै, हाँ मरर जी। ओकरा लिए कुछ के कुछ उतर बना कऽ ओहिमे आगि तागि दए कऽ रहुआ बाभन के एने ओने कए कऽ अथी कए दै छै। करै छै ने? हाँ मरर जी। करै छै ने? हाँ। करै छै ने? हाँ मरर जी। तऽ तू हिंदू छी कि मुसलमान? हिंदू। तोरा भैया के कते दिन भेलै यौ? 12 बरस। ओहिमे ठीक कहलकौ तोर चाचा। चाचा नहि कहलकौ, ई समाज कहलकौ। दाय, कुछ के कुछ उत्तर बना के सादा साड़ी पहन के कि अपना भाई के नाम से पिंड कूट के तैयारी कर, दू चारि लोग बाभन सुधार भए जाओ। में मरर जी, मरर जी, हमरा शक नहीं हेतै मरर जी। फिर यौ। हाँ मरर जी। सुनलक ने बेटी के आवाज? हाँ मरर जी। सुन ने गलक? हाँ मरर जी। आहो कोना हमें जीव मरर जी, भैया मुखायो आगिनी, आबे यो तीन कर निमर। जी। देखी जाए, बार बार कह के समाज में जब रहबी, समाज के अनुसार चले पड़तो बेटी। हमें नहीं मानबो मरर जी, चाहे तू हमरा मार दो काट दो, ये समाज में राखो कि भगा दो, लेकिन भैया के मुख में आग नहीं दे। देख, एकर मतलब एहि समाज से जरूरी नहीं छौ। नहीं छै। समाज जब ढाठ मारि देतौ तो तोरा घरे में रहे पड़तौ। मरर जी जब मारते तब ने, हम नहीं देबा तो नहीं देबा। ओ नहीं देबी तो नहीं देबी। नहीं। समाज के बात नहीं राखबी। नहीं राखबो। सब समाज से लागी ने कहिया जे गांव वाला के दोष छै। एहने महिला बिहार के खा के बैठ गेलैया। देखे? हाँ, मरर जी। आबो कहै छियै बात के मान ले। मरर जी हमें कहै छियै नहीं देबै त नहीं देबै। नहीं देबै, नहीं देबै। चल उठ के खड़ा हो। देख, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। मरर जी अब तू जे कहबे से करबे मरर जी। ए मार पढ़े रे बेटिया के जन्मल हो बा। ए, रह, रह। मार दे तो वापस दी बाबा, वापस दी बाबा। चल ए मरर जी, मरर जी अब तू जे कहियो। खड़ा हो, खड़ा हो। ए रुको, रुको, रुको। मरर जी अब तू जे कहबे से करबे मरर जी। की कहली? अब तू जे कहबे से करबे। आओ। करहिन का? यो बाबा। आब कही कि 100 बेर हे हो दादा जे कहबक से करबै। मरर जी रुको न, कहै छियै, कहै छियै। कही, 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 कही। आगा आबो न। देखा? यो बाबा मरर जी, मरर जी दादा तू जे कहबे से करबे। दादा मरर जी दादा तू जे कहबे से करबे मरर जी। अखनी सकाल तक कहैत रहे। दादा तू जे कहबे से करबे। मरर जी दादा तू जे कहबे से करबे। चल कान पकड़ के उठबै। की कहली? दादा तू जे कहबे से करबे। हमरा चिन्है छी के छियै? हाँ। के छियै के? मरर जी। ए! तोहूँ जा छोटका मरर। ए! नीतीशवा के राज नहीं छै जे काख में के बैग लए के हटिया चलि देली। चिन्है छी के छियै हम? हमरे नाम छै नरेंद्र मोदी। यो बाबू तू ये छक, तू ये छक बाबू नहीं मारिए यो। कान पकड़ के उठबै, कान पकड़। रह, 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 रुक, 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 रुक। कान पकड़ के उठ। हाँ। अरे। मरर के विचार भेल। हाँ। कुश के कुश पुत्र माइक देने छोड़ दे। बंद कर। ए ई देखी समाट छियै, जानै छियै से की होइ छै? की होइ छै मरर जी? धान कुटै छै आ तू एते हाँ, हट जो। हाँ मरड़ जी। चले तैयार। ईसा खोल, चूड़ी लहठी जितना छे, सादा साड़ी पहन, सादा साड़ी पीन के पिंड कूट आ एक रत्ती जे आँख से लोर जेतो, एक रत्ती जे आँख से लोर जेतो, आँख पकड़ उठ कर आँख से लोर जेतो की नहीं कानवे मरड़ जी। चल समाज उठाओ बिल्कुल। माथा कमला कहै छी।